भजन काई केरोच नायक? काई केरो? भजन काई कछ? हाव। हे जय जगदंबी, हे अंबा भवानी। वा, वा। गोर समाजे प तारो उपकार छ। वा, वा। सेवालालेन जलमेन लाईच। मोतीवाळेन जलमेन लाईच। हे जय जगदंबी अंबा भवानी। गोर माटी पे तारो उपकार छे। ब्रह्मा विष्णु याडी निर्माण कीधी। हे पाच शिवेन वजी ध्यान रखाडी। पाच शिवेन वजी ध्यान रखाडी। घणो आचो सार घडाई छे। हे जय जगदंबी अंबा भवानी। गोर माटी पे तारो उपकार छे। करण केर छे याडी। वा, वा, वा। चराचरेम वास कीधी। मस्त। शाबास। अतराज कोनी याडी। हा, हा। जीव जंतून तू पोसी याडी। वा, वा, वा। करताणीन। हा। पुरातन काळेती तमार हमार बाप दादा। वा, वा, वा। याडीन हाक मारच। हा, वा, वा। भजनेर कार्यारे माई। हा, वा, तोन बलाय। दुःखेरो कार्य कानी र आणि सखेरो कार्य कानी र। शाबास। याडी तारे शिवाय हमार गाडी चालेनी, गाडी चालेनी। तारो हम जय करे छे, जय जय। हे जय जगदंबी अंबा भवानी। गोर समाज प तारो उपकार छे। हे जीवा जंतून याडी तू पोसेवाळी। हे नान्हे मोठेन तू जोयेवाळी। नान्हे मोठेन तू जोयेवाळी, नान्हे मोठेन तू जोयेवाळी। अरे आचो काम घडाई छे। हे जय जगदंबी अंबा भवानी। गोर माटी पे तारो उपकार छे। आहो। वा, वा, वा। नायक भिया। हाव नी। काई कछ? काई काय? अरे चराचरे वास कीधी ऊ याडी। शाबास। अतराज कोनी, जीव जंतून पोसी। वा, वा, वा। जीव जंतूर निर्माण कीधी। वा। जना ये पृथ्वी तले पर थारोज कोनी र। शाबास। जना आदि माया शिवशक्ती प्रकट हेताणीन, हा, ये सजीव सृष्टीरो निर्माण कीधी रे भिया। वा, वा, वा। करताणीन जगेर जननी बणी रे भिया। शाबास। आदि शक्ती आदि माया। वा, वा, वा। ओन वंदन कीदे, वंदन आज। पछ नायक भिया, वरो नाम काई तम हम लेरे छा? वा, वा, वा। काई हम भजन करी गावण्या मनक्या लेरे छा? गावण्याच कोनी लेरे। अतराज कोनी। वा, वा। काई सेवा भाया लिदो। शाबास। काई वोर आंगाडी भी कोई लिदे। वा। येरो केर सारू केर छ। जपी तपी याडी लिदे तारो नाम। ए बोल बोल। हे नाम लेताणी अमर हेगे ओर काम। हे नाम लेताणी अमर हेगे ओर काम। नाम लेताणी अमर हेगे ओर काम। आसो जगेन नाम कराई छे। जपी नाम लिदे याडी। शाबास। आपणच कोनी ले रे। छे, छे। समाजेरे माही। वा, वा। पुरातन काळेर माही जपी तपी सुद्धा याडी तारो नाम लिदे छ। लिदे, लिदे। आजी लेरे छ। करताणीन ओ सेवा भाया गोरमाटी समाजेर माही। वा। अनपढ ई समाज र। शाबास। समाजेन असो भजन पूजन कोनी मालम र। वा, वा, वा। नायक भिया, अतराज कोनी रे। शाबास। ई भजन पूजन कोनी मालम र। हो, हो। आई जागे जागेर महाराजेन, बंडू महाराजेन, हाव, आता कोनी बलाते ते। मालम कोनी र। शाबास। मन कर्नाटकेती आत बलायरो मालम कोनी र। हाव। वतराज कोनी बंडू, नायक भिया। हा, नायक। असे बापूर पुण्यतिथी करेरो सुद्धा मालम कोनी रे रे। वा, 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 वा। जना वो समाज ई अनपढ समाज। शाबास। डुंगर खोळार माई वसेवाळो समाज। नाही सस्या मारेवाळो। अतराज कोनी रे, ये समाजेन कतीतरी दिशाहीन हेरोच। हाव। ई गोरमाटी समाजेन एक वाली देणो आणि ये समाजेन कतीतरी अंधारे माईती वजाळे म लायेरो काम करणो। वा, वा। करताणी वो आदिमाया शिवशक्ती। वा, वा। सेवा भायारे रूपेम तमार हमार माई मेली रे भिया। मेली, मेली। करताणीन वो सेवा भाया तमार हमार माई आयो। वा, वा, वा। बंजारा समाजे माई जन्म लेन आयो। करण ई भजन पूजन कळो, भजन पूजन। करताणी भजनेर सुरुवाते मो याडीन नमन किदे। हाव, हाव। आब भजन वो पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली, गोरूरो गुरु सेवा भाया। वा, वा। अरे वा। जेन हम तमार हमार बाप दादा केगे। केगे, केगे। वो बात तम हम भूलरेचा। वा, वा। देखो, हमार बाप दादा जय गजाते थे, जय जय करते थे। हाव, जय किदे। बंडू भिया। हाव। तू जय काई करेची अब? हाव। अब तू जय काई करेची, तार जय म आपणे जय म घणो फरक छ। घणो काई फरक छ। छ, छ। वो जय करज नाच के। शाबास। देखो, वो जय तम हम भूलगे। भूलगे, भूलगे। हमारी दे लाली पागडी सरी बाप दादा वो जय किदे वो। किदे, किदे। आज वो जय तमार हमार माई छेनी। छे, छे। वो जय कुणसो गाय वो? शाबास। जय कुणसो किदे? हा। बोला सत्ता गुरु सेवालाल महाराज की जय। काई के वो? बोला। बोला सत्ता गुरु सेवालाल महाराज की जय। म्हणजे काई के भिया? काई के? स्वतः गुरु हेतो सेवा भाया। शाबास। केरी पगे हेट झुकेवाळो मनक्या कोनी हेतो रे भिया। वा, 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 वा। आसो संत तमार हमार माई समाजेम हेन चलो गो रे। हो, हो। आज तो हमार तो घणे गुरु हे चाले रे भिया। वा, वा। अब गल्ली गल्ली में के गुरु हेगे भिया। अच्छा। येर सारू केच, सेवा भाया स्वतः गुरु हेतो। स्वतःरो गुरु हेतो आणि स्वतः शिकताणीन, हा, सगळेन ज्ञान दिनो रे। शाबास। समाजेन ज्ञान दिनो। हो। छाणेरी वाते क्यो। वा, वा। पण हम वोर वाते सामू ध्यान दिने कोनी। शाबास। आसो महान संत आपणे समाजेर माई हेन चलो गो, हेन चलो। हा। करण नायक भिया, बंडू भिया, हा। भजन काई केरोच? वा। जेरो लाख रपियारो सवाल, वोरो नाम सेवालाल बोलो। लाख रपियारो सवाल, वोरो नाम सेवालाल। जेरो लाख रपियारो सवाल, वोरो नाम सेवालाल बोलो। जेरो लाख रपियारो सवाल, वोरो नाम सेवालाल। भाया के गो रे, वतनेरे माई, ज्ञानी वतनेरे माई। वाह भाई वाह। ए आची वाते गोरमाटी ध्याने माई लोनी रे, ध्याने माई लोनी। वाह, वाह, वाह। लाखेरो कीदो सवाल। वा, वा। शाबास। नायक, हा। भजन काई केरो तो ध्यान द। हा। जेरो लाख रपियारो सवाल, वोरो नाम सेवालाल। जेरो लाख रुपयारो सवाल हेतो, वोरो नाम हेतो सेवालाल रे भिया। हा, हा, हा। लाख लाख रुपयारी एक एक वाते तमेन हमेन देगो। देगो, देगो। पण हम वोर वाते सामू ध्यान दिने कोनी, ध्यान देगो। मारो भाया के गो रे, वचनेरे माई ज्ञानी। वक जाय। वक जाय, वक जाय। मायेन बेटा भारी हे जाय, भाई हे जाय। तम घाबरो मत करो, म आयेवाळो छूं। वा, वा। आरो, आरो। पण जना मायेन बेटा भारी हे जावच। हा, हा। जना अवतार लियो पण मन कोई वळख कोनी, कोई ज। वळख कोनी। अतराज कोनी रे। हा, हा। छाणे छाणेरी वाते क्यो। केगो, केगो। अतराज कोनी क्यो। वा रे वा। गोरमाटी समाज म्हणजे एक कसो छ। हा, हा। गोरमाटी समाज म्हणजे कसो छ बंडू भिया? हा। गोरमाटी समाज म्हणजे एक भाटा समान छ, भाटा समान। निरजीव भाटान गारा घोरायो। भाई वा। ए पानेरी थाळी रे उठो वजायो। ये वाजमा कीधो ला। निर्जीव भाटारो नंगारा घोरायो। वा भाई वा। ए पानेरी भिया रे थाळी वजायो। बोल भाई बोल। वातेरो कीधो सवाल। केरो लाख क्यो? क्यो, क्यो? जर मनख्यान जर काई काम जर करेन जर निकळे, हा, तो ई काम हेनी केन मालम छेनी रे भिया। हा, हा। मनख्यारे माई जिद्द चाये। चाये, चाये भाऊ। काम यशस्वी होच, यशस्वी ज। करतानी ऊ सेवा भाया जंगलेर माई ढोर चरातो चरातो गोरमाटीन क्यो वातू। क्यो, क्यो? गावडी चरातो चरातो क्यो बंडू भिया। केगो, केगो। अरे, इदे हानु सका पंतु वो दोई भाई भळगे। हाव। अन वंदेन क्यो, एवढी आव रे बाल गोपाल, हाव। आपण भजन करा, भजन ज। जना भजन करा के ना सका पंतु जे भी काई सोबतेर संगत मंडळी हेती, वो के लाग, अरे काई सेवल येंडो हेगो छ काई। हाव। अरे येर कन तो तबला भी छेनी, येर कन तो थाळी भी छेनी, न काई छेनी। अन भजन कु करेरो? भजन कु करा केरो छ बा। हाव। जना उरेन के लागो, अरे मनख्यान जर उत्साह जर निर्माण हियो, हाव। मनख्यार माई जर आवड जर निर्माण ही। शाबास, तर नंगारा तर थाळी। तो अतराज कोनी रे, निर्जीव वस्तु भी वाज सकच, वोन वजायेवाळो चावच, वजायेवाळो चावच। सेवाभायान शोक कोनी रे, समाजेन क्यो, ई समाज एक भाटा समान छ। हाव, हाव। ये समाजेन जर गजायर जर हाव, निर्जीव करे हन तो आता छत। तो मात्र वजायरो प्रयत्न करू लागत, वजायरो प्रयत्न। अरे। हम वजायरो प्रयत्न कररे कोनी बंडू भिया। हो, हो। हम वजायरो प्रयत्न कोनी कररे। कोनी कररे। वजार जन काई कुठते हिंडरेस, केते हिंडरेस। हानु काई? हाव। अभी ते ई भिया वजारो तबला, येरो तबला काई केरो देख तू। काई केरो सांभळो। येरो तबला काई केरो तन सेवा भायारो सरसी खोळारे माई निर्जीव भाटारो तबला काई क्यो। हाव, जना काई क्यो। सेवा भायारो तबला काई क्यो। हाव। दू, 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 दू। हा, अन दू, धन दू, घी दू, दूध दू। बाल बच्चा दू, बेट बेटा दू, धन दू, संपत्ती दू, सेज दू, पण पण सगेती खायची काई तू क्योस। हानु क्यो ऊ सेवा भाया। से क्यो ऊ? हा। पण येरो तबला काई केरो छ? हा, डुबेची। हा, डुबेची शेकडा पाचेर काढन डुबाऊं कस। मार भाई रो तबला। डुबेचिक डुबाऊं। हा, शेकडा पाचेर कोनी दसेर हंड्रो डुबाऊं केरो। हानु ना डुबो तो शेकडा दसेती देन डुबाऊं। हा। हानु केरो छ रे भिया। शाबास। करण केरो तू सेवा भाया क्यो? क्यो? अरे गोरमाटी भाटा समान मत बेसो। वा, वा। अरे प्रयत्न कीधो तो ई भाटा वाजोच रे। वाजो, वाजो, निर्जीव भाटा। हमारा भी माता भाटा सरीको छ। छ, छ। ये मातेन तर्क से तर्क लगाडताणी। हाव, एन सजीव कर लेणो। जाय तो ई भी घोर छ, ई भी आवाज। करताणी क्यो? वा, वा। अरे हमार समाजेम याडी बापेर इज्जत हेई चाय। हाव, हाव। सेवा भाया समाजेन क्यो रे भिया? वा, वा। सेवा भाया क्यो करताणी आज वर विचारेर माई चालेवाळा गोरमाटी। हाव। याडी बापेर पुण्यतिथी करत रे। करत, शाबास। करत। अब देखो नी बंडू भिया। हा। अब एवढी तो याडी बापेर पुण्यतिथी दुसरी, तिसरी हेरीच, चौथी हेरीच, एक एक जाग तो हम 15वी, 20वी भी पुण्यतिथि करनाके। करनाके। पण बंडू भिया, तमार न हमार 13वी भी होच को कोनी करो सुधो। काई काई नको हानु वजाते रे तो चालच। कहा? हा। अरे वो सेवा भाया क्यो, हमार समाजेर माई याडी बापेर इज्जत हेई चाय। शाबास। याडी बाप या पुन्हा पुन्हा मळेवाळे छेई, एकच वार याडी बाप मळच। वा वा। बार बार याडी बाप मळेनी, ये जीवनेर माई खूप काही कमाया, पण याडी बापेन येन बार बार कमावनी, बार बारच। करताणीन बंडू भिया। काई क्यो भजन? मळच काई रे, मळच काई रे, याडी बापेरो जीवन। ए हाट बाजारे, मोठे मोठे शहरे, याडी बापेरो जीवन। मळच काई रे, मळच काई रे, याडी बापेरो जीवन। हाट बाजारे, ठाकुरेरी हाटे, याडी बापेरो जीवन। याडी बापा ये तीन तेरी काम। बोल भाई बोल। काळा नालेलो भिया ये वे समान। ये वाते तमेन कळच काई रे। हाट बाजारे, लातूरे शहरे, बापेरो जीवन। भजन काई केरोत रे? शाबास। भजन काई कछ? काई क? म कती बी गे को तो मारो सुरुवात एक रच। छ, छ। एक कुलगुरु सेवा भायान। हाव, दुसरो याडी बाप। समाजेर कुलदेवता आदिमायान। वा, वा। वत्राज कोनी, तीसरो नमन मारे याडी बापेन रेवाळो। माता पिता रेवाळो कनाई बी। याडी बापेन रेवाळो छ, सेवा भायार विचारेम चालेवाळो गोरमाटी। शाबास। कारण केर छ, भजन केरोत रे, जन्मेन दिने जको याडी बाप। वा, वा। आपणेन पुन्हा पुन्हा मळच काई बंडू भिया? हो, हो। केरो छ। हा। कोई कोई कच याडी बापेन खरेदी लेलानी कच, पिसा बक्कळ। हा, पिसाती मळदा तो दाडी एक एक लिया होते महाराज। अरे पिसा छ तो 10 लाख, 20 लाख भांदलो, एवढी चाकुरेर हाटेम जाओ। हा, याडी बाप मळ जावच काई देखो धुंडन। अरे भाजी मळ जाय। हा। सेज मळ जाय रे भिया। शाबास। जीवनेर माई जे जे बी काही आंकीती दकावचो वस्तू मळ जाय। वा, वा। पण दगर गे जको याडी बाप पुन्हा मळेनी। अरे फूट कोडी रच कानी रे। शाबास। ये याडी बाप आयवाळ छी, याडी बाप। ए बंगला कमाया रे, माडी कमाया। वा भाई वा। जीवनेरे माई से वाया रे जाया। ए वाते सेन मळच काई रे, याडी बापेरो। ए हाट रे बा। मोठे मोठे याडी बापेरो। ए धन कमायो, संपत्ती कमायो। बोल भाई बोल। हॅलो। जीवनेरे माई आजी काही काही लायो। हा, हा। ए वाते अशी मळच काई रे, याडी बापेरो। ए हाट बाजारे, मोठे शहरे, याडी बापेरो जीवन। वा, वा, वा। भजन केरो छ। हा बे। लाख कोनी 10 लाख रुपया कमा लिया। पण याडी बाप मळेनी। आजी आपणो बापू। हा, हा बे। आजी बापू आपणो तमार हमार माईती 2 वरस हेगे। हा बे। कैलासवासी सोमा तोळा राठोड बापू। वा, वा, वा। तमेन हमेन छोड देन चलेगो भिया। चलेगो, चलेगो। आज येरे सारू। वा रे वा। बापूरे सारू। हा, हा। सभा बेटी। ई राठोड परिवार हळहळ कररोच रे। आव सगळा सेण आव गया आता। अत्राच कोनी बंडू भिया। हा। ए तीन बेटा। बेटी रे। देखा केरे छ ये बापून रे। बोल भाई बोल। या जात मेना मळच काई रे। थाणी। हाव। ये बापेरे सारू, ये बापेर पुण्यतिथी रे माही। हाव। भिया। वा, वा। सेती जादा जेतीन जेन बापेरो दुःख होच, याडी बापेरो दुःख होच। बेटी रे। जेन कच बेटी। वा, वा। तो ये बापूर कैलासवासी। हाव। सोमाप तोळा राठोड, ये बापूरी दी बेटी छ। वा। आणि वो दोई बेटी रोडी ती। वा। 51 51, बेटीर नाम काई केको भिया? कविता सोमा राठोड आणि सविता सोमा राठोड। ये बापूरी बेटी छ आणि वंदेर वडती, दोईर वडती 51 51 रुपया बहुमान आवछ। आणि येर साथोसाथ स्वर्गीय कैलासवासी शंकर दगडू चव्हाण ये बापूरो मित्र रवू साळो, हाव। साळो र। वा, वा। आणि ओर वडीती सुद्धा स्वर्गवासी गोच पण ओर बालबच्चा ओर विचारेर माई छ, ओर संस्कारेर माई छ। वा, वा। करतानी ओर नामेर ऊपर 21 रुपया बहुमान दिने केती, वंदे आदिमाशक्ती हजार दे। बोलो सद्गुरुनाथ सेवा महाराज की जय। बंडव्या भजन काई कछ? हा, हा। मळच काई रे, मळच काई रे, याडी बापेरो जीवन। वा, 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 ये हाट बजारे मा। ए हाटे पेडे मा, लातूरे सरीके शहरे मा। हाव, ए चाकूरे सरीके शहरे मळ जाव। आणि कोनी रे भिया? हा। गाडी कमा लिया, बंगला कमा लिया। हाव, पण याडीन बाप कमाणो है नी। तो ई भजन सांभळताणी तानुबाई सोमा राठोड, ये बापूर धर्मपत्नी काई? हा, तो ये बापूर धर्मपत्नी ओर वडीती सुद्धा 21 रुपया, धनराज पवार साळो। धनराज पवार साळो, ये बापूरो साळो नी? हा, मन मालम। मन वाटच कर्नाटकेर छ काई? हा। हा, तो हमारे तालुकारो छ ऊ, सोराळी गामेरो, आतरो जमाई छ काई? हा, वळखलाचा राठोड, राठोड। साळो छ। तो वो भियार वडीती सुद्धा 21 रुपया बहुमान आवछ। आणि येर साथोसाथ प्रल्हाद नाईक येर वडीती 21 रुपया, हा? प्रल्हाद नाईक सोमनाथपूर येर वडीती 21 रुपया, ओर साथोसाथ रमेश राठोड जमगी ये भियार वडीती 21 रुपया, व्यंकट शंकर चव्हाण येर वडीती 21 रुपया, दीपक कैलास जाधव येर वडीती 21 रुपया, तुकाराम तोळा राठोड येर वडीती 21 रुपया, तुकाराम तोळा राठोड ये बापूरो भाई छ, ओर वडीती 21 रुपया बहुमान आवछ। हा। आणि येर साथोसाथ बबरुवान सोमा राठोड येर वडीती 21 रुपया बहुमान आवछ। येर साथोसाथ मोटो ये भाई। बापूरो मोटो बेटा छ, ओर वडीती 21 रुपया आवछ। सवित्राबाई व्यंकट राठोड येर वडीती 21 रुपया आवछ। येर साथोसाथ दत्ता महादेव चव्हाण ये भिया वडीती 11.25 रुपया आवछ। येर साथोसाथ ढकूबाई गणपती चव्हाण ये बापूर भेन छ, ओर वडीती सुद्धा 21 रुपया बहुमान आवछ। वो दिने केती ओन आदिमाशक्ती हजार दिये अन ओंदेर मनोकामना पूर्ण करिये। बोलो सद्गुरु सेवालाल महाराज की जय। कथा केरो छ, भजन केरो छ। हा, हा। अरे जे याडी बाप। वा, वा। तमेन हमेन जन्म दिने रे भिया। दिने, दिने। जन्म देताणी दुनिया वता मेले जको आवडा उपकार मोटो ओरो छ। हा। पण सेवा भाया बी क्यो, याडी बापेर सेवा, हा, ईश्वर सेवा छ। वा, वा। करताणी नु सेवा भाया याडी बापेन उपमा देन चलो गो। हा। करताणी ओर विचारेर ऊपर, वा, म कोनी केरो म्हण काई, ओर विचारेर माई, हा, म याडी बापेर सेवा करणो खूप काई गरजेरो छ केरो छु। हा। तो आजर ही पुण्यतिथी घडाणो म्हणजे, हा, ये बापेर काईतरी आजचे संस्कार हेते बंडू भिया। वा, वा। जर ये बापूर जर काई जर संस्कार जर एवढी एवढी हे जाव, हा, तो आज औलाद कोनी पैदा हो। हा। करताणीन ये कार्य नायचा करताणीन, हो, बापूर दी शब्देर माई वर्णन करेर छ। हा। दी शब्देर माई वर्णन करेरो। काई कच भजन? हा। ये गाणे मा कुण कुण बेठे छा? बोल, बोल। ए भाई बेठे छा, काका दादा बेठे छा। सोमा बापू छेनी सुनो लागे छनी रे। ए आंगणे मा, ए कोण बेठे छा? भाभी बेठे छा, भाभी मासी। सोमा बापू छेनी ठावो लागे। ए आंगणे मा कुण कुण दादा बेठो छा। बापू छेनी ठावो लागे। ए जीवरास हे गे बापून। मारू परिवार हाळ कर। ए दादी भेटीच, काकी मासी, बापू छेनी टालो। वा वा। 2 वरस हेगे। हाव। आज बापून तमार हमार माईती चलो गो। वा, वा, वा। तीन बेटा हाळ कररेच। कररे, कररे हो। ती बेटीरो परिवार। हाव, हाव। ए बापू। वा, वा, वा। आज आंगणे माई सेज काई आवगे रे भिया। आवगे, आवगे। भजनेर विचार छ। हाव। मळच काई रे, मळच काई रे, याडी बापेरो जीवन। शाबास। हाट बजारे मा। वा, वा, मोठे मोठे शहरे मा। हाव। तो येरे सारू आज तीन बेटा, दी बेटी हाळ हाळ कररेच। कररे, कररे। ई बापू तमार हमार माई आजी परत आयेवाळी आये, मळ जाय काई। मळ जाय काई केन आशा कररेच रे भिया। हाव रे, हाव। कोनी? वा, वा। करण भजन कच। काय? 22 तारीख। ए, दुसरे महिना मा। ए आटो दर लागो हो मारे बापूना। बोल, बोल। ओरे सारू याडी ओरी रोरी। मामा भेटे बापू छेनी। तारीख दी हो दुसरे महिना मा। वा भाई वा। आवाजच ठीक हो। हे आछो दर लागो हे मारे बापून। ताणी परिवार रोरो छे। दादा भेटे, बापू छेनी टालो। वा, वा, वा। करताणी केर छे प्यारे भाईयो। वा, वा। खूप काही आचो दन ये बापून लागो। लागो, लागो। तारीख दी। हाव, हावे। 22 तारीख दुसरे मिनारे माई। वा, वा। ये बापून। हा। देवाज्ञा हेगो, 2 वरस चलेगे। चलेगे। तमार हमार माईती चलो गो रे भिया। हा, हा। ई बापू तमन हमेन मळेवाळो छेनी। छे, छे। अब केर छे विषय असो छ। हा। पुण्यतिथी कसे सारू करेर छ? शाबास। हा। पुण्यतिथी किदे तो काही काय काय होच? आणि कसे सारू करणू लागच? शाबास। म काही जादा घोळेर माई घालेवाळो कोनी, घोळे माई घालेवाळो मनक्या बी कोनी। छे, छे। पुण्यतिथी करणू येरो एकच विचार छ रे। हा, काय कारण? बंडू भिया, येरो एकच विचार छ, आपणे गोरमाटी माई कोई पुण्यतिथी किदे कोनी ढेर। कोनी, कोनी। पण पुण्यतिथी करणू ही गरजेरो छ। छ, छ। कहा छ? छ। अरे जिस टेमेन हमार बाप, हमारो दादा, हा। हमार ई घर छोडताणी 22 तारीखेन चलो गो। चलो गो। स्वर्गवास हेगो। वा, वा। जना ओर परिवार से खूप काही रोये। शाबास। खूप काही ओर सारू हळहळ किदे। हो, हो। बंडू भिया। हा, हा। अतराज किदे नी। हो। ओर बाद तेरवीर दन बी रोये। रोये, रोये। अब अतरा जर हेगो ये तो जे छ नियमेनुसार विधी करायचे। हा। आणि वो करनाके जेर बाद मात्र हो। जना दुसरे वरस ऊ तारीख आवच। हा। जेलगा जर ई कार्य जर न घडान लाय पुण्यतिथीरो, हो। पुनर्स्मरण करेरो जर ई कार्य जर न घडान लाय तो काही होच? हा। देखो, ई बाप आज 22 तारीख म्हणजे लारा 2 वर्षेर हेट चलो गो। चलो गो। अब येर बाप चलो गो, जेर बाद ये घरेर माई कोईतरी नवीन बोडी आई हेणो। आई हेणो। एका नवीन छिजापर जन्मे हेणो। शाबास। पण वो छिजापरून ही बात काही मालूम छ? आज 22 तारीखेन हमार घरे मायरो एक कर्ता धर्ता, हा। हमार घरे सारू काहीतरी एक त्याग करन चलो गो जको। शाबास। काहीतरी एक परोपकार करन चलो गो जको। हमार घरे सारू परोपकार करन चलो गो जको। ई असो महान असो पुरुष, असो बाप हमेन तमेन हमेन छोडन चलो गो। येर आठवण कुण करिये? ई तेरवीच करून आज। आज ये दन जर तेरवी जर न, आज ये दन जर पुण्यतिथी जर न र, हा। तो आज ये बापूरो फोटो कधीतरी संदुकेम रेवाळो र भिया। हा, हा। संदुकेम रेवाळो र, वन कोई ध्यान करेवाळा कोनी र। शाबास। अतराज कोनी। हो, हो। आज जर पुण्यतिथी जर न करो तो ये बेटी भी वर घरेम रेवाळ र। शाबास। वो भी आयेवाळी कोनी र। हा, हा। पण येरे सारू म केरो छ, आज कुणसे भी महान असे साधू संत, महान क्रांतिकारी, शूरवीरेर सुद्धा पुण्यतिथी करच, जयंती करच, तो ई कसे सारू करच? अरे वो काहीतरी समाजे सारू काहीतरी दान करगेच। हा, हा। वंदेर बलिदान देगेच। वा। वंदेर बार बार आठवण हेणू करतानी, हावे, वंदेर जयंती करच। येरे सारू, ई बापू तमार हमार घरे सारू, ये परिवारे सारू, काहीतरी एक कष्ट करगोच, दुष्काळेर माई नानक्याती मोठो पालन पोषण किदोच। वा, वा। अन वोरो पुन्हा पुन्हा आठवण हेतो जाणू करतानी पुण्यतिथी करणो ई घणो गरजेरो छ, घणो गरजेरो छ। करतानी तो ई भजन सामळतानी, ई भजन सामळतानी हमार कर्नाटकेरोज भिया धनराज पवार आणि सुशीला धनराज पवार हमार ढोलकी मास्टर येन 51 51 रुपयार बहुमान दच। वो दिने एके तिथी वंदेन आदिमासी हजारात दिये आणि वंदेर मनोकामना पूर्ण करिये। बोलो सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। करतानी केरच भिया, पुण्यतिथी करणो घणो गरजेरो छ, घणो गरजेरो छ। करतानी बंडू भिया, हो। हमारी याडी एक गीदेर माई केती ती रे। की, की? ओ गीदेर माई का? हा, असे बोले ते हो। काई कहू? हा। बाई ये काई भरोसो जीवडारो। ए याडी ये काई भरोसो जीवडारो। बाई ये काई भरोसो जीवडारो। ए छोरी ये काई भरोसो जीवडारो। करण केरच भिया, ई जन्म बार बार मळेवाळो छेनी रे भिया। काहीतरी खूप कष्ट करमेलेचा भिया। अतरा सोने सरीको रूप देमेलोच तोन भगवान। देमेलो, देमेलो। कसे सारू देमेलोच? फुकट कोनी देमेलो। अरे लारेर जन्मेम काहीतरी आछे कर्म करमेलेचा केन अतरी असली नाक मळमेली। मळमेली, मळमेली। असली गुरल्यास गुरल्यास आंकी मळमेली। हाव। या, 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 काई रूप बणायच रे तारो भगवान। भगवान। शाबास। करण केरोच बाई ये काई भरोसो जीवडारो। ए याडी ये पाना, ए याडी ये पिवळो पान झाड झाडेरो। बोल भाई बोल। ए दादी ये पिवळो पान झाड झाडेरो। बाई ये काई भरोसो जीवडारो। बोल भाई बोल। ए छोरी ये काई भरोसो जीवडारो। ए दादी ये पिवळा पान झाड झाडेरो। दादी ये पिवळा पान झाड झाडेरो। ए बाई ये हा, हा, हा। अरे वा। करतानी भजन सामळतानी। वा, वा। भगवान पवार येर वडती 51 रुपया। हाव। आणि येर साथोसाथ हमारो भिया नाचरो जको भी, वो भी 21 रुपया दिनो जको नाही, फुकट कोनी नाचरो। हाव, हाव। करण केच। वा, वा। अतराज कोनी रे भिया। हाव। करतानी नाजी। वा, वा। चालेल। सुभाष पवार 21 रुपया, 51 रुपया वोर वडती सुद्धा बहुमान आवच। दिनो एक जीवन आदिमासी हजार रे। बोलो सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। आणि काई केरच की खरो काई केन काई छ। हा, हा। हे जरा नवीन झिलकरे आमेलेच म्हणा काई। हा। मार समू ध्यान दे रे कोनी, म काई केरो जको ध्यान दो दर्शक। हा। ए बाई, ए काई भरोसो जीवनारो। हो, हो। कारण केर छ, ई जीवन वेळेर अभावेनुसार। वा, वा। जीवन ई खूप काही अनमोल छ रे। अनमोल छ रे, घणो काही वेळ कष्टेती मळमेलो जी जन्म। हा, हा। एक छोटोसो उदाहरण दूं तू, ई जन्म कू मळमेलो जको। कू मळो को? ई जन्म म्हणजे खूप काही कष्ट करणो लागो जी जन्म ई रूप मळेर सारू। हा, हा, फुगट कोनी मळमेलो ई। काई क एक जको आंधळो र आंधळो। शाबास। एक आंधळो र। हा। आणि आंधळो काई किदो, कनाई छे जको पवनी रमेर वन शोक मळो। हो, हो। आणि विचार किदो, याडी बापेर घरे माईर शेर परवानगी लेताणी जको आंधळो जको पवनी। एक बारक्या से डायर माई जान पवनी रमेन गयो। हो, हो। अब आंधळेन कतरा ओतरा पवनी रमतू आवच काई? हा। ओतरा रमतू आई नी? हा। काहीच नाही होणार। पण आंधळो काई किदो? हा। से जे असे भिया सरीक ताजा तवान गो, चिकणे चट से जको। वा, वा। दन, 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 दन माई उडी मारगे। मारगे, मारगे। पण आंधळो लंगडो पांगडो ऊ काई किदो, कोसानच बेसगो भिया। हा। कोसानच बेसगो। बेसगो, बेसगो। आणि बेसगो, वन तो पवनी रमताय नी, पण हुस र वन खूप काही। हा। हमार भियान हुस नावडी कोनी होते ती चटको आना ता नाचेन लागो। हा, वन बेसू वाटेनी गो। येन कच आवड। येन आवड। तो ऊ आंधळो काई किदो? हा। पवनी रमतो आयनी केरताणी काई किदो? वा, वा। पाणीर माई इदे अतरा अतरा पाणीर माई डगरगो। हा। आणि हेट बेसन ऊपर टाळी मारे, हेट बेसन ऊपर टाळी मारे। टाळी मारे। पाणीर माई हेट बेस आणि ऊपर टाळी मारे। हा। आणि ऊपर टाळी मारे जना उपरेन वडन जायवाळो कागला। हा। सहज। काळो कागला काई किदो? हा, हा। अर आता माछळी घणो मोठ फडफड कररीच के दिनो। हा, पाणी माईती वचकळरी। ये पाणीर माई वचकळरी, हात माररो पण ये माछळी घणो मोठ फडफड कररीच करताणी। आणि वत मात्र हा। काई किदो? वा। वन खाणू केताणी एकदम वन झपट मारो। हा। वा, वा। वन झपट मारो, आंधळो उपरान हनु टाळी मारे न। हा, हा। कागला वत बरोबर जाय न गप को हातेर माई कापडा। आंधळेर माई कागला, आंधळेर हातेर माई कागला सपडागो। जसे प्रकार जी जीवन म्हणजे काई छ भिया? हा। अचानक मळमेलोच रे ई जीवन। हा। काहीतरी लारेर कर्म आचे छ करताणी जीवन मळमेलोच। मळो, मळो। येर सारू केरच भिया। हा। आंधळो कागला पकडेन जातो तो कागला सपडातो काई वन? सपडातो कोनी। एकदम अचानक ई जीवन मळोच करताणी ऊ याडी गीतेर माई की, काई भरोसो ये जीवडारो। काई भरोसो ये जीवडारो। पिळो पान झडा ये झाडेरो। हा, हा। ए याडी, ई जन्मे छ आणि मरणो ई मनक्यान अटळ छ। येर सारू मार वेळ खूप काही हेगीच। अब एक नाचच गजरू। नाच, नाच भिया, नाच। हा, तो ये भजनेर ऊपर प्रल्हाद नाईक सर, ये बापूरो साडू रेताणी, वोर वडीती 101 रुपया बहुमान आवच। उ दिने एक तिथी, वन आदिवासी हजार दे। बोलो सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। करताणी केरच प्यारे भाइयो, जीवन ई घणो अनमोल छ, म्हणा काई? बार बार मळेवाळो छ, बार बार। पण ये जीवनेरो सफल जर करेर हेणो, तो एकच नाम छ, ई हरि नाम छ रे भिया। ये नामेर माईती आपणो जीवन सफल होच। न तो काई छेनी रे भिया। सारी दाडो कुठे तो काई हेनी। सारी रात पाकळान काई नाही सापळाय जाय नाही तो। ये सारू हमार भियाव केरेच वेळ हेगीच। वेळेर अभावेनुसार, कारण का हमारा बंडू महाराज भी खूप काही दुरेती आमेलोच। और भी खूप काही आचे विचार आपणे शब्दे और आचे शब्द छ, वो आपणे कळजे पर वार करेर शब्द छ रे भिया। माथे पर तो वार करच, पण कळजेन भी वार करेर शब्द छ असे छ। तो येर भिया केर छ की हमारो बंडू महाराज सुद्धा खूप काही आचे प्रकारे ती वर पटायर भूमिका केरगो छ। करताणीन एक हमारो भियार दर्रा एक नानकीस हुसज रेगी, दसेक मार केरो छ। अब म काही ज्यादा मारू नी, कारण केर छ, बाई हमार मार मा।